संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त आज मैं हा कहाँ आए हों संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो, आप मन ला आखिरी तक के पता चल जही, है नहीं? अभी तो मैं हा घाम में खड़े हूँ, घाम में खड़े हूँ, एकदम मुहुच में आवत हे, त चरचरावत हे अउ चकचकासी घलोक लागत हे, आँखी ये दे झिमझाम करथे तइसने हे। त ए हरे संगवारी हो आंगनबाड़ी। त आंगनबाड़ी में काबर आए हों, आज आप मन ला मैं बतावत हों। अउ वैसे तो मोर वीडियो देख के जानहू त जान डरहू। दे लइका मन हे, दे आए हवय, एमन काबर आए हे, त ई मन ला पूछव का संगवारी हो, तहन आप मन ला बताहूँ। आवा रे दीदी, बता। त तुमन आंगनबाड़ी काबर आए हो? गोली खाए बर। गोली खाए बर? अई त आंगनबाड़ी तो पढ़े बर बलाथे का या? गोली खाए बर भी बलाथे। ऐसे? त काय गोली खाए हो दई? कृमि के अउ चार ठन काय काय खाए हंव। अई काय काय खाए, मतलब ओकर नाम गाम पता नहीं है कहाथे अब। पता हवय। अच्छा, कृमि खाए हो? हाँ। त कोन दिस हे? मितानिन। मितानिन हे। अच्छा, अउ डॉक्टर डॉक्टरिन थोड़े आहे? नहीं। कहीं चेक उक करत का? नहीं। नहीं करत हे? ना। अच्छा, त चला संगवारी हो, मैं आप मन ला अब अंदर तक के लेके चलत हूँ, है नहीं? अबे हाँ, तो इही मेर के आंगनबाड़ी के छोटे से एक ठक पोर्च कहिथे, तइसने हरे ये दे। अबे पोर्च में लइका मन ह खा पी के निकल गे होही, तभे अतका कन गोली खाए हन, एला खाए हन, ओला खाए हन, कहिके बतावत हे। अंदर में मितानिन मन बैठे, त उही मन ह दिस ऐसे कि अब अंदर ला नहीं समझ, भीतरी ल समझ, है नहीं? अब भीतरी में बैठे हे संगवारी हो, त चला आप मन ला लेके चलत हूँ मैं हा भीतरी में। अब भीतरी में काय काय गोठ बात होही आप मन ला तो अब मोर जुबानी से नहीं बताहूँ गा, तइसे करत हन कहिके। संगवारी हो, आवा मेहा आंगनबाड़ी के कुरिया खोली भीतरी, ओ है, ओइसने कहिथे, तिहा मेहा लेगत हंव, है नहीं? त अब का स्वागत इमोजी लिखा हे, ते आप मन ला दिखत होही, दिखत ना? है? ए दे, है नहीं? ए दे, त दिखत होही संगवारी हो, त ए हरे स्वागत इमोज। अब ओकर बाद हरे तिहा रांधे खाए के, ए दे किचन कुरिया कहिथे, तइसने हे, है नहीं? लइका मन बर नाश्ता पानी बनाथे गा, खाए पिए के तइसने हे। अब देती हॉल कक्ष कहाथे, तेती हरय, त मैं हा ए कुरिया में खुसरत हंव। अब भीतरी में खुसरत हंव कहि दे, त संगवारी मन हा देखो, ए दई, इहाँ तो वहाँ दू दी झन कोन बैठे हे, मितानिन बैठे हे, हैं? फेर वहाँ दे कार्यकर्ता मैडम बैठे हे, ते मन काबर बैठे हे संगवारी हो, त मोर वीडियो में आखिरी तक के बने रहा। अब मैं हा फाइनली आंगनबाड़ी के भीतरी कहा, चाहे कुरिया कहा, चाहे खोली कहा, चाहे अंग्रेजी में हॉल कहा, त मैं उहाँ उपस्थित हो गेंव संगवारी हो। अउ खाली खाली नजर आवत हे, त हो सकथे हमर गांव के मन खा पी के चल दे हे, तइसे लागथे, हैं। अउ ए देती दे लइका मन ह खाए बर आहे, धन खाए बर आहे, अब भात बासी खाए बर मत समझ गा, मितानिन मन ह नइ देवय भात बासी, है नहीं? त मितानिन मन करा तको गोठ बात करबो संगवारी हो, काय दिही, काय लिही, है नहीं? अब हमर मन करा काय चले डरही हो, है। अब चला त मैं आप मन ला बतात हंव संगवारी हो, आज पची दो नापे जोखे वाला दो मत नाप है। सब झन ला नमस्ते, नमस्ते, नमस्ते। रानू मेर बैठ मत, चल गाँव में ऊंचाई नाप कर, चल। आई। चल। त नाप लगा त हम कैसे करत हई? आई, ओकर हिसाब से तोला बोली मिली। आई। त वो देखा संगवारी हो, मितानिन ह मोला बकायदा नापही, हैं? त ये लाली हरय, ये पीला हरय, ये ह नीला हरय, ये हरियर हरय, अउ ये ह गुलाबी रंग हरय। हमर छत्तीसगढ़ी भाखा में, अउ ओला अंग्रेजी में आप मन काय कहिथव, ते वीडियो देखइया मन कमेंट करके बताहा। अब मोला खड़ा होए कहाथे, त एदे मैं खड़ा होवत हंव, ए मितानिन ह नापत। देख, ये देख, तीन गोली मावत हे, तीन गोली खाही आयुर्वेद के। चल। अच्छा, त ए दे हरियर में आए हो का मैं? कहाँ है? हाँ। हरियर में आए हो संगवारी हो, त मोर नापा मोला फिट मिल गे, हैं, त तीन गोली मोला देहा कहाथे, हैं, त तीन गोली मोला एती अब बैठाही, बैठा के चेताही, बुझाही अउ समझाही, तेकर बाद मोला खवाही संगवारी हो, हैं? हाँ। त अब मोला बैठारे हे, त थोक बहुत कुछु कहीं अउ समझाही संगवारी हो, हैं, तेकर बाद तोला देबो, अइसे कहा। हैं? कहीं पूछबो त बताबे। हाँ, त काय काय गोली खवावत हव? ए हा ऊंचाई नापे के अभी तो। एकर गोली, एकर के। हाँ। अउ ये है ना, फाइलेरिया जो पाँव में देखे बीमारी ला, ततका बार हमर हाथ गोड़ में इससे गोदल्ला गोदल्ला होइस हे। नहीं, नहीं देखे, नहीं देखे। हाँ। अतना गोदल्ला फूल जाथे। अच्छा, मैं जान डरेंव संगवारी हो, हाथी पाँव कइसे, कइसने कहा, तइसे लागथे। हाँ, ये दे। त एती नहीं दिखत हे, दोती बैठव का? त रुका संगवारी हो, देखी अंजोर में मैं बैठत हंव, मैं अंधियार कोती बैठ गे रहेंव, हैं? त ये दे, अइसने हे, गोड़ हाथ मन ह फूलथे का, त अइसने हे, फूलय झन, ये बीमारी ह कोनो ल होवय झन, त होए से पहिली, हैं, ये गोली पानी ला खा लेवा अउ सावचेती रहि जावा, ताकि ये बीमारी से बच सकव। है, सुरक्षित रह सका, अइसे कहिके मितानिन मन ह गोली पानी देवत हे, है। त इहाँ ड्यूटी इकर मन के लगे हे 9 से 5 तक के संगवारी हो, है। तो काय काय अपन बड़बड़ात हे, वो लोग ही गोठियाही संगवारी हो, मैं नहीं जानना चाहे। ले ना गोठियान बता नहीं। नहीं, वो गोली खा के सब सुरक्षित रही। हाँ। जैसे कि बोले थे वो। हाँ, तो वही तो महू कहा था ना, बताए के है। त ए दे मितानिन मन ह सबो चीज ला मोला देखात हे, समझावत हे, तेकर बाद मोला गोली उली दिही है, अउ काय काय गोली दिही तेला मैं बताहा। अउ वैसे तो एला हिंदी भाषा में फाइलेरिया के लक्षण क्या है, अइसे के कहाथे संगवारी हो, है। तो आजकल तो देखइया मन ह यूट्यूब में लक्षण का है, अइसे के सब सर्च करथे अउ देख डरथे, है। तो मोरो देखा गा आखिरी तक के, मोरो गांव के मितानिन मन ह बैठे हे भाई, सुबह से 5 तक के ड्यूटी देवत हे, तो फालतू ड्यूटी नहीं देवत हे। अपन गांव के सदस्य मन ला बचाए खातिर बर, एमन सुरक्षा खातिर बर इहाँ बैठ के ड्यूटी देवत हे, है नहीं? अपन घर द्वार ला छोड़ के काम बूता करके, यही बात हरे ने? हाँ, बहुत बढ़िया। हाँ, तो अपन गांव ला बचाए खातिर बर हमर गांव के मितानिन मन तो बहुत अच्छा से ध्यान देवत हे संगवारी हो, है। त अइसने अच्छा से ध्यान काकर काकर गांव में देवत हे, अउ मितानिन मन अइसने हे बला के मस्त। हमर गांव के मितानिन मन यहू एक ठक काम करत हे, मैं आप मन ला बता देत हंव संगवारी हो, कई गांव के मितानिन मन काय करत होही, मितानिन मन गलत हे कि नहीं कहत हंव, मितानिन मन भरोसा में देवत होही। अउ भरोसा का हरय संगवारी हो, ए दे तीन ठक गोली एमा के, तीन ठक गोली ओमा के, एक ठन गोली कृमि के। अब नाम का मैं नहीं जानव, तीन ठक एमा ओमा अइसे कि कहे हंव, त वइसने कहिके दे देवत होही। अब एमा थोड़का मन पावर ज्यादा रहिथे, त चकचकासी लागे, त कहीं लागे, तेकर ले बने सुंदर घर जाहू, ए गोली धर के लेग जावा, खा लूहू, पी लूहू, तहन सूत जाहू, अइसे कहिके देवत होही संगवारी हो। त घर रहइया मन ह का करत होही, कोनो खावत होही, त कोनो नइ खावत होही, असमंजस। त हमर गांव के आंगनबाड़ी के, मतलब काय कहिथे, मितानिन मन ह वइसन नइ करत हे। भाई, तुमन घर में जाहू, रख देव, सुरता त आय, है नहीं? अब कोन मनखे जाके घरो घर पूछी तो दे रे, ते खाए हस धन नहीं, है? त ए शिकायत आए हे धन नहीं, अइसे कहिके, तेकर ले ते आघू म खा, आघू म खा, तब ते सुरक्षित रहिबे। भाई, हमन इहाँ काबर बइठे हन, सुबह से मतलब 5 बजे तक ड्यूटी देवत हन, ते काबर? हमर इही काम हे, हमर गांव के हर सदस्य सुरक्षित रहाय, छोटे से बड़े से लेकर अइसे कहिके, बड़े से छोटे तक कहा, चाहे छोटे से बड़े तक कहा, त सुरक्षित रहाय कहिके। त ए दे, एती पानी उनी गिलास उलास सबके बंदोबस्त करके संगवारी हो गे। ए बाल्टी में हवय मस्त पानी, ए दे, एमा लगे हे तोपना, जेला ढक्कन कहिथन, अउ ए दे, ए हरे स्टील गिलास, है नहीं? त इहाँ के जो सहायिका हे ना, खाना बनाने वाली, तेन ह इकर मन के गोली निकालत हे ना, बकायदा एक गिलास पानी धर के ओहा खड़े रहिथे। हाँ, अब अभी हो सकथे लइका मन ला खवाए पियाए हे, त मांजत धोवत होही, चाहे जो भी करत होही, तभी कार्यकर्ता हा, सहायिका हा आप मन ला नहीं दिखत होही। अउ कार्यकर्ता मैडम तब मेर बैठे रहिसे, है, अब कहाँ चल दिसे कोन जनी, त आही मोर वीडियो में देखा, ऊ ला, अब वो दे लइका मन, तुमन खा डरे हव नहीं? खा डरे। खा डरे? त काय काय गोली खा हव? कृमि के अउ काय हाथी पाँव के। अच्छा, कृमि अउ हाथी पाँव। त फाइलेरिया काला कहिथे? हाथी पाँव ला। अच्छा। मतलब, अहू मन ला एक सर मैडम मन ला समझा डरे हे। सर मैडम नहीं समझाए होही संगवारी हो, त मितानिन मन समझाए होही कि हाथी पाँव नहीं फाइलेरिया कहिथे, अइसे कहिके। त लइका मन ह तो खा डरे कहाथे। अउ आप मन कोती कब से शुरू होए, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ हमरो गाँव में भी चालू हो गे बने। कल से शुरू होए संगवारी हो, लेकिन आज दूसरा दिन महू पहुंच गे। काबर महू ला बीमारी लाना नहीं है भैया, बीमारी दूर करना है। ओकर से अच्छा है कि गोली पानी पहली खा ले अउ हमेशा सुरक्षित रहो, है नहीं? त मैं तो साल के खात हूँ भाई। अउ खाना ही चाही संगवारी हो, कतको झन मन ह सरकारी गोली ताय होए थोड़े अइसे कहिथे, लेकिन नहीं भाई, जब तक इंसान ह घुटे नहीं, वो समय आवे नहीं, तब तक जानकारी होवे नहीं। त हम तो ऊपर वाला से ही दुआ करथन कि वो सब चीज आवे मत, है, होवे मत, सब झन ला भाई मुही चलाना ही है। अउ मैं ह तो खाए पिए बर आए हंव, त वो दे गन गन के दी संगवारी हो, त आवा एक मितानिन करा मांगथंव गोली उली, चल, देखाए, देवा, काय काय कहा दे दे। ये आइगा के ऊंचाई नापे हन ना? हाँ, ये दे, हरियर में ऊंचाई नापे हे ना, तेकर मोर तीन ठन गोली संगवारी हो। अउ ये हा फाइलेरिया हरे। ये दे हा फाइलेरिया तीन ठन, त दे हा बड़े हरय, अउ दे हा छोटे हरय। अब एकर रंग मन एके दिखत कि मत कहिहा भाई, गोली अलग अलग असर बता। ये दे, कृमि के। अउ ए पेट म कीड़ा हो जाथे ना, हाँ। तेकर बचाए बरे, हाँ। खून के कमी मत करे कहिके एला खिलावत हन कृमि गोली। हाँ, ओ दे, त हमर गाँव के मितानिन मन अइसने एक एक ठक ला समझा बुझा लेथे, हैं? अब हमन पढ़े लिखे हन, तेला तो कमे समझावत हे। सियान समरत आथे ना, ते मन ला ए मेर बइठ दाई बइठ। अब अभी नहीं आए तेकर ए सब सियान मन ह झर गे हे। अब मैं नहा खा के गउहा 1 बजे आए हंव संगवारी हो, तेकर सेती हरय। बिहनिया बेरा भीड़ घलोक रहिथे, तब बकायदा सियान सियानी मन ला एमन कइसे कही, ए मेर बइठ दाई बइठ। पहिली एमन ला देवन दा, तहन तो समझा लेबो, तेकर बाद खवाबो पियाबो, तब ते घर जाबे आए। अइसे कहिके ए मितानी मन वइसने करथे। अब एला मैं एकर सेती कहत हंव, मोर लइका मन ह काली आए रहिस होही, अपलाइन लगे रहिस हे, तब वो इहाँ के सियान सियानी गे रहिस ना, तेन मन ला मितानी मन ह एक एक ठक समझावत रहिस हे, अउ अपन बगल में बइठ दाई, अइसे कहिके बइठाइस हे, अउ समझा समझा के ओमन ला गोली दिस हे, आगू में चाब के खवाइस हे, अउ पानी उनी पियाइस हे, त आधा घंटा ए मेर सुरता ले दाई, तेकर बाद जाबे, अइसे कहिके ओमन ला घर भेजिस माँ, तेकर बाद हमन ला दिस हे, अइसे कहिके मोर लइका बतावत रहिस हे संगवारी हो। तब काली वीडियो आज कहाँ पाहूँ, है अब वो सियानी ह त अपन घर में होही, है नहीं? त इही बात हे संगवारी हो। त अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। अउ आज के वीडियो मोर कइसे लागिस हे बिल्कुल कमेंट में बताहू, है नहीं? देखे बर झन भुलाहू। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।